कैसेट। पिछले साल खजूर होया, इबकै छुआरा भी हो सकता है। आशिक मजनू में कुंवारा भी हो सकता है। आंख्यां तै आंख मिलाए रखिए, इशारा भी हो सकता है। उम्रां में के धरा है प्यारे, इश्क दोबारा भी हो सकता है। इसी इश्क और आशिकी के चक्कर में देखिए, कीजिए आशिकी, लीजिए मजा। ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली, आवे ना, घबरावे ना, आवे ना, घबरावे ना। ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली। तेरी गालां तै गुजरे जब भी हम, जब भी हम, तेरे बापू ने रास्ते रोक दिए, रोक दिए। ओ तेरे घर में झांके जब भी हम, जब भी हम, तेरे मोहल्ले आळां ने ठोक दिए, ठोक दिए। राजा ने मन तू सैकड़े, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली। तेरे खेतां में पहुंचे जब गोरी, जब गोरी, तेरे बापू ने कुत्ते छोड़ दिए, छोड़ दिए। दो एक दांत बचे थे मुंह में मेरे, मुंह में मेरे, वो भी मार के डुक्का तोड़ दिए, तोड़ दिए। राजा ने मन तू सैकड़े, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मन चली। छोरी, आ जरा, आ जरा, तेरी लाज का घूंघट खोल दूं, खोल दूं। हो तेरे गालां पे कोई गीत लिखूं, गीत लिखूं, तेरे पायां के संडल तोड़ दूं, तोड़ दूं। रै जानेमन तू सै कड़ै, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली। जे तेरा बापू आजा सामणे, सामणे, मेरे सुसरे का सिर फोड़ दूं, फोड़ दूं। गोरी कुत्ते सारे गाम के, गाम के, तेरे बापू की गैल्यां छोड़ दूं, छोड़ दूं। रै जानेमन तू सै कड़ै, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली। आवे ना, घबरावे ना, आवे ना, घबरावे ना। ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी रस भरी, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी मनचली। अरे मुनीम, वा देख, एक कितनी सुथरी छोरी जा री, देख। सेठ जी, छोरी के सै, गांडे की पोरी सै, गांडे की पोरी जी। बूझे मतना। पर जी सा आ रहा सै। अरे मुनीम, हाँ। एक बात तो बता। हाँ। अरे जिब अपना ब्याह होवेगा। हाँ जी। अर जो बहू आवेगी। हाँ जी। वा कितनी साल की होवेगी? कौन रोवेगी? रोवेगी कोन्या, कितनी साल की होवेगी? न्यू बता। कितने साल की होवेगी? हाँ। देखो जी, मेरे तो जो आवेगी ना, हाँ। बस 16 साल की होवेगी। तेरे 16 साल की? थारा मन्ने बेरा कोनी। अच्छा, मेरा तने बेरा कोनी। अरे मुनीम तो मेरा, अर मेरा तने बेरा कोनी। तेरे 16 साल की। अजी थारे भी आ जाएगी। हाँ, तो बता। 40 साल की। 40 साल की? अरे करम फुट्टे, बड़े ठंठे। तेरे मुंह में तो दांत नहीं, पेट में आंत नहीं, हैं? परमिट ते सांस ले, राशन कार्ड ते देखे, अर मेरे तो 40 साल की, अर तेरे 16 साल की। सेठ जी। बड़े ठंठ, जुल्म कर रहा है। सेठ जी, इसमें कारण सै। हाँ, तो बता, के कारण? वो के, हाँ। देखो जी, मैं 16 तो तारीख ने पैदा होया। हाँ। हैं? हाँ। मैं थारे ते 16 आने बढ़िया काम करूं। हाँ। ठीक? हाँ। अर मैं थारे ते 16 दिन बड्डा। म्हारे ते 16 दिन बड्डा? हाँ। रे तेरी शर्म भाज रही, 16 दिन कोन्या, 16 साल बड्डा। 16 साल बड्डा? 16 साल। मेरी तो उम्र है के सै इब्बे? सेठ जी, एक और पटाखा सी छोरी आण लाग री। अरे मुनीम, इसने पटा ले, इसते ब्याह करवावांगे। कर दूं काम? कर दे काम, चाल। आ जा। यार सखाराम हो रहा भाई, के बात है? थाणेदार नया आयो ना, हाँ। जब से गलत जगह ड्यूटी लगाण लगो, कभी धर्मशाला में, कभी पार्क में, देख पार्क में लगा दी, उरे किमे दिहाड़ी बने। किसी हॉल में लगाता है। यार, उसने मैं कबे होटल में लगवाऊंगा ड्यूटी। हाँ, किमे दिहाड़ी बने। सिनेमा में अब एक पार्क में लगा दी, पूरे की दिहाड़ी बनेगी। पूरे के दिहाड़ी बनेगी। या संग्राम देख, वो भीड़ हो रही। भाई, कठिन है। बैठी ने देख, किमे चक्कर है। बिजली पानी का बारा में जाम लाग रहा होगा। देख, तीन चार लड़की भी खड़ी सै। लड़की खड़ी सै? हाँ, किमे पटाए को झगड़ो सै, किमे दिहाड़ी बनेगी। ले चाल, चल के देखां। फिर तो किसी ने सिर जरूर फुड़वाया, दिहाड़ी बन जाएगा। फिर। तो किस चीज का भीड़ हो रही है यो? देखिए हवलदार साहब, ये बूढ़ा खुसर मन्ने छेड़े है। किमे बूढ़ा खुसर, के कहने लाग रहे हैं दीदी? ये बोल रही है बेबे। अजी भाई साहब, अजी। भाई साहब के बच्चे, अरे के बात थी? अरे हवलदार साहब, किमे भी बात कोन्या। वो बेबे को क्यों छेड़या तने? अजी कौन छेड़े था? यो तो भूल चूक तै उसके कूणी भिड़गी मेरी। रे कूणी मेरे कोनी भिड़ी तेरी। अजी थम आ जाते, मैं तो थारे भिड़ा लेता। अरे इतना आशिक पाक रहा है। अजी किसा आशिक तू, मेरे तो देखो। किसा बूढ़ा आदमी मैं। रे आंत भी नहीं, दांत भी नहीं, फिर तू आशिकी करे, छोरियां ने छेड़ा है। अरे ना, मैं क्या की छोरी छेड़ू था, झूठा नाम लगाई। झूठा नाम? हाँ। ऊपर से झूठ बोलता है। मारिए ना। अरे हवलदार साहब, मेरी बात सुन। अरे धोळा में धूल लाग रे, किमे ले दे के फैसला कर ले। ले दे के? हाँ। छुट्टा दे, हैं? छुट्टा दे मुनीम। ले दे के? रिश्वत का नाम ले रहा है? अरे नहीं हवलदार जी, थानेदार जी, मैं तो बालकां की मिठाई की बात कर रहा हूँ। मिठाई की? ले रहा है किमे? हाँ, ले रहा हूँ। इब्बे ला के दूँ। जल्दी लेगा। सेठ, अरे भाई, छोड़ दे, छोड़ दे मेरा बाप। हाँ, मुनीम, मुनीम, के करके आए हो? मुझे बताते। ए, तो काढो। हाँ, के? 500 दे दो। 500? हाँ, दे दो, सोचो ना। अरे, अच्छा ले आके मरवाया तने। मार मार के लाल कर देंगे। छोरी ते तू छेड़े, पैसे मेरे लागे। मजे थम भी तो ले हो। ले, ले। कूणी कैसी हुई है, मिठाई दे दे। दे दे, दे दे। लोग देखा है, तू गैल छुड़वा ले। यार, नीचे ने करके। थानेदार जी। लो ने। कितने हैं? पूरे सै। पूरे कितने हैं? बस घाल लो जितने मिसे, ये थे मार दो रे। बस ये थे जी। 400 में आशिकी करता है। और है ही कोनी। होगा देख। अजी। इसमें भी दलाली। मेरी बात सुनो, मैं पुराना मुनीम सूं, बेईमानी करे बिना कोनी रहा जा मेरे ते। तेरी बेईमानी काट दूंगा, बात सुन ले। हाँ। एडी के थूक लगा के हाँ। और सीधा रिपट ले, समझ गया? हाँ जी, रिपट गया, समझ लो। और 15 किलोमीटर जब मुड़ के देख लिया ना, कोनी देखूं। तो तेरे ऐसा ठुड मारूंगा, महेंद्रगढ़ जाके पड़ेगा, समझ गया? हाँ, सेठ जी। चले। हाँ, हवलदार जी, चलो। अच्छा, बैठ जा, राम राम। बैठ। कुत्ता। आ गया, बैठ। अरे मुनीम, अरे खूब दुनिया ते कुटवा ले अर खूब लुटवा ले, पर किते बहू नहीं मिली। इब एक काम कर, और किते ते बन्नी मिली नहीं, ये चाल भगवान धोरे मांग के देखांगे के बेरा यो ए सुन ले अपनी। या बात सेठ जी मेरे किमे जची, के बेरा यो आपां ने बन्नी दे दे। बन्नी दे दे। आ जाओ, चलो, आ जाओ। चलो मुनीम। ओ हम आए दर पे तेरे, ओ बाबा सुन ले, ओ बाबा सुन ले, ओ हम आए दर पे तेरे, ओ बाबा हांड लिए भतेरे, ओ हम आए दर पे तेरे, ओ बाबा हांड लिए भतेरे, तुम्हारा कष्ट हटा देना, के म्हारा ब्याह करवा देना, एक एक बहू दिवा घणे दुख पावां सां। हो बाबा, हो बाबा, हम रोज घणे दुख पावां सां, हाथां रोटी बणावां सां। औरां की बहुआं नै देख देख उनकी ओर लखावां सां। औरां की बहुआं नै देख देख उनकी ओर लखावां सां। कदे पिट के आवां सां, ओ कदे कुट के आवां सां, ओ कदे पिट के आवां सां, ओ कदे कुट के आवां सां। तू म्हारा पीछा छुड़ा देना, के म्हारा ब्याह करवा देना। एक एक बहू दिवा देना, के म्हारा ब्याह करवा देना। ओ बाबा सुन ले, ओ बाबा सुन ले, तेरे भी सै कितनी राणी, ओ बाबा, ओ बाबा, तेरे भी सै कितनी राणी, राधा रुक्मण तेरी पटराणी। एक एक बहू हमनै दिवा दे, चाहे हो लंगड़ी काणी। एक एक बहू हमनै दिवा दे, चाहे हो लंगड़ी काणी। बण जावे दौर जेठाणी। ओ या बात कही तनै स्याणी। ओ बण जावे दौर जेठाणी। ओ या बात कही तनै स्याणी। तू म्हारा वंश चला देना, के म्हारा ब्याह करवा देना। एक एक बहू दिवा देना, के म्हारा ब्याह करवा देना। ओ बाबा सुन ले, ओ बाबा सुन ले। म्हारी उम्र के छोरां का ब्याह हो गया, ओ बाबा, ओ बाबा, म्हारी उम्र के छोरां का ब्याह हो गया, दो दो टाबर आळा हो गया। हम इब तलक कंवारे हांडें, यो मोटा चाळा हो गया। हम इब तलक कंवारे हांडें, यो मोटा चाळा हो गया। कोई ल्यावे सै मारुति, ओ कोई ल्यावे हीरो होंडा, ओ कोई ल्यावे सै मारुति, ओ कोई ल्यावे हीरो होंडा। तू हमनै साइकिल ही दिवा देना, पर म्हारा ब्याह करवा देना। तू हमनै साइकिल ही दिवा देना, के म्हारा ब्याह करवा देना। और चाहे पंचर ही दिवा देना, पर म्हारा ब्याह करवा देना। ओ हम आए दर पे तेरे, ओ बाबा हांड लिए भतेरे। ओ हम आए दर पे तेरे, ओ बाबा हांड लिए भतेरे। तू म्हारा कष्ट हटा देना, के म्हारा ब्याह करवा देना। तू म्हारा कष्ट हटा देना, के म्हारा ब्याह करवा देना। तू म्हारे मोड़ बंधा देना, तू म्हारा ब्याह करवा देना। तू म्हारे मोड़ बंधा देना, के म्हारा ब्याह करवा देना। परभात में हमसे मिले तुम सजन, तुमसे मिले हम बरसात में। अरे मुनीम, अरे मुनीम, तन्नै कितनी बै कह दी, तू यो गाणा मत गाया कर। तू यो गाणा गावै ना, जो मेरे दिल में न्यू हो सै, न्यू हो सै। ओहो, सेठ जी। हाँ। थारे दिल में के न्यू हो सै, मेरे भी कुछ न्यू न्यू हो सै। आजा, आजा मुनीम, आजा, आजा। तू कित मर गया था? ओहो, सेठ जी, मैं तो थारे वास्ते अखबार लेण गया था। अखबार लेण गया था? हाँ। अच्छा, अच्छा, बैठ जा, बैठ जा। मुनीम। हाँ जी। ये इसमें तै भाव पढ़ के बता मन्नै, भावां का क्या हाल सै, बता। हाँ जी, लो, भाव लो, या के बात है। हाँ, बता। ए, ये लो जी, गेहूं के भाव चढ़े। के कह्या? गेहूं के भाव चढ़े? हाँ जी। अरे मुनीम, मजा आ गया, जी सा आ गया। न्यू करे, हाँ। सारे गोदामां नै फुल कर दे। फुल कर दूं? फुल कर दे। कर दिए, समझ लो। हाँ, और देखे, गोदामां नै भर के और इतने बड़े बड़े ताले ला दे। इतने बड़े बड़े ताले ला दे। हाँ, इन चोरां का किम्मे नहीं बेरा। बस न्यू समझ लो, ताले लाग गए। लाग गए। लाग गए। ठीक है। आगे सुनो। आगे पढ़। सरसों के तेल के भाव चढ़े। अच्छा, के कह्या? सरसों के तेल के भाव चढ़े। सरसों के तेल के? हाँ जी। अरे मुनीम, न्यू कर, सुन, अपणे 650 ग्राम की बोतल आवै सै तेल की। हाँ जी। उसनै भर के भर दी। और उस पे 1 किल्ला का ठप्पा ला दे। न्यू समझ लो, ठप्पा लगा दिया। वाह सेठ जी, वाह। न्यू करे। हाँ। यो काम घणी हुशियारी तै करणा सै, किसे नै बेरा ना पाटे। घबराओ ना। ठीक सै। इसा गुपचुप कर दूंगा, बेरा ना पाटे। आगे पढ़ तू, आगे पढ़। लो, आगे लो। हाँ, सुना। और जी, छोटी इलायची उछली अर लौंग गिरी। के कह्या? लौंग गिरी, छोटी इलायची उछली। लड़की उछली? अजी ना। तो फिर? छोटी इलायची उछली। छोटी इलायची उछली रे मुनीम, मन्नै सोच्या कोई लड़की उछली। ओहो, सेठ जी, थम एक बात बताओ। हाँ। लड़की कोई गिंडी या फुटबॉल सै जो उछलेगी? हैं? अरे बता, ठीक सै, तू छोड़ इन बातां नै, इन बातां नै छोड़। अरे भाई, न्यू बता, ये इसमें वो छोरियां के भी ब्याह के विज्ञापन आवैं सैं रे मुनीम? हाँ जी, हाँ। अरे वो ब्याह के विज्ञापन पढ़ के सुणा, इन बातां के मार गोली। तुमने तो मेरे जी की बात कह दी। हाँ, ब्याह के सुणा। हाँ, लो, चलो। लो जी। हाँ। एक क्षत्रिय कन्या के लिए, हाँ। क्षत्रिय कन्या के लिए हाँ। सुयोग्य वर की तलाश। अच्छा। दहेज में धक्के। दहेज में धक्के? हाँ जी। अरे आगे पढ़, इसनै जाण दे, आगे पढ़ तू। आगे पढ़। हाँ, आगे पढ़। एक पंजाबी कन्या के लिए सुयोग्य वर की तलाश। हाँ। पिता पुलिस में थानेदार। ठीक है, हाँ। पुलिस में थानेदार। थानेदार? हाँ। अरे छोड़ दे इसनै, छोड़ दे, तू आगे पढ़, आगे पढ़। आगे पढ़। यो थानेदारां का कुछ नहीं बेरा, दो दिन पहले क्या हाल करा था तेरा, मेरा भूल गया? हाँ, तू इसनै छोड़ दे, आगे पढ़, और छोड़ दिया, छोड़ दिया समझो। हाँ। आगे लो। एक ब्राह्मण कन्या के लिए सुयोग्य वर की तलाश, पिता मिलिट्री में मेजर। अरे तेरा की फिर यो कदे थानेदार, कदे मेजर। अरे मुनीम, यो मेजर पहले तो मारेगा गोली मेरे, और फिर मारेगा गोली तेरे, और दोनों नै मार के सारे कुणबे नै खत्म कर देगा। आगे चल तू, आगे चल, छोड़। आगे चलूं? हाँ। लो। अरे मुनीम, वो कालिया नाई कई दिन हो गए दिखाई नहीं देता, कित मर गया? वो मेरे तै 100 रुपये ले गया था। अच्छा। और न्यू कहूं था कि सेठ जी, थारे ताणी इसी गुलगुला बरगी बहू देख के ल्याऊंगा, मन्नै किराया दे दो। ओहो, सेठ जी, थारी है ना, हाँ। बहम करण की आदत नहीं जाए। हैं, कालिया नाई का बहुत बढ़िया छोरा सै, न्यू समझ लो आए ना आया सै। अच्छा। हाँ। जय हो सेठ जी की। राम राम सेठ जी। राम राम मुनीम जी। अरे राम राम नाई के। अरे राम राम, राम राम सेठ जी के बच्चे, कित मर गया था तू? सेठ जी, मैं तो थारे काम ते गया था। अच्छा। बस न्यू समझ लो, एक गांव ते दूसरे गांव। रै नाई के दही डांट, भाग्या जाण लाग है के हरिद्वार जावेगा, हैं? सेठ जी, हाँ। हांडते हांडते लिबर्टी की चार जोड़ी चप्पल तोड़ दी। ओहो, सेठ जी का एक काम करो। हाँ। इस नाई के नै है ना, चाहे तो गोरक्षक जूते दुआ दो। अच्छा। और चाहे इन्हें ना टायर वाली चप्पल दुआ दो। अच्छा। और जे उस पर इसका काम नहीं चले ना, हाँ। तो इन्हें खड़ाऊं दुआ दो। हाँ, मुनीम जी, इसने खड़ाऊं खड़ाऊं दुआ दो। खड़ाऊं। हाँ, यार। ये तो मैं खड़ाऊं दुआ देंगे। इससे न्यू पूछो कि मैं बात बनी कि ना बनी? ये न्यू बता, के करके आया? कि मैं बात बनी? ये बात बनी। सेठ जी, हाँ। बात क्यों ना बने थी? कालियो नाई को गयो तो, कालियो नाई जावे, बात ना बने। अरे वाह रे नाई के। अरे वाह भाई, वाह भाई नाई के। अरे नाई के, तू न्यू बता, वा छोरी किसी से? सेठ। और किमे लेन देन की बता दे। अजी सेठ जी, छोरी के से, खांड का महल परी से, करोड़ा की मालकन से, करोड़ा की। ये गवाह घोड़ा की मालकन से? अरे मुनीम, घोड़ा की कोना, करोड़ा की, करोड़ा की मालकन से। ओहो, मैं न्यू जाना, अब किते घोड़ा ना तबेला चलाती होगी। नाई के, और बता किमे, छोरी देखण दुखण में किसी से? सेठ जी, हाँ। एक बार सावन में झूला झूल रही थी। अच्छा। अरे झूलती झूलती का जरा सा पैर फिसल गया। लचक से, बाकी सब ठीक से। अरे नाई के, अरे नाई के, न्यू क्यों नहीं कहता लंगड़ी से, लंगड़ी? अरे मुनीम जी, तू डट जा, दे डांट ले, वो भी चलेगी। लंगड़ी भी चलेगी? हाँ, लंगड़ी भी चलेगी। ठीक है। हाँ, किमे और बता नाई के। सेठ जी। हाँ। वो एक बार पाछे ने माता की बीमारी चली थी ना? हाँ, चली। हाँ, चेचक की। हाँ। उसमें उसकी एक आंख चली गई, थोड़े से चेचक के निशान से, बाकी सब ठीक से। रा नाई के, रा नाई के, तेरा सत्यानाश हो जाए तेरा। अरे मैं यूं कहूं, लंगड़ी वाह, अरे काणी वाह, है, और उसके मुंह को होरी की तेरा पंचायत, और ऊपर तै न्यू कह सा बाकी सब ठीक है। अरे के खाक ठीक है? अरे मुनीम, अरे मुनीम, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, दे डांट ले। अरे उसका मेकअप करवा देंगे। मेकअप करवा देंगे? हाँ, ब्यूटी पार्लर धोरे मेकअप करवा देंगे, बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक से, फिर ठीक से। हाँ, और पूछ लो किमे तुम्हें। हाँ, और किमे बता नाई के, और बता के। हाँ। सेठ जी। हाँ। जो वो हंसे से ना, तो फूल से झड़ते होंगे। थोड़ा सा दांत बाहर, बाकी सब ठीक से। ओहो, नाई के, न्यू क्यों नहीं कहता डाकण से, डाकण? अरे तू चुप हो जा, बिगाड़ेगा काम ने, चुप हो जा तू। मुनीम, चुप हो जा तू। अरे दांत की कोई बात कोना, दांत डॉक्टर धोरे ले जाके और तार कसवा देंगे, और तार कसते ही सारा जाबड़ा भीतर। ओहो, हाँ। सेठ जी, तुम एक बात बताओ। हाँ, बता। उसका जाबड़ा से पाकिस्तान का बॉर्डर, जो तार खिंचवाते भीतर हो जाएगा? मुनीम जी। हाँ। हम मेरी बात सुनोगा? हाँ, सुनूंगा। आ जी ना। आ जाने। हाँ, बोल। मुनीम जी, हम क्यों मेरे बीच में भांजी मारण लाग रहे सो? भांजी मारूं सूं? अरे मन्ने तो कदे कीड़ी कोनी मारी, मैं किसकी भांजी मार दूंगा? अरे भैरा बट्ठा, अरे भांजी ना, भांजी। मेरा मतलब से तुम क्यों मेरा काम ने बिगाड़न लाग रहे सो? सेठ जी से जो कुछ भी मिलेगा, अपना आधा आधा। अरे नाई के, अरे नाई के, तो बहुत कमाल की चीज रे, मान गया भाई। सेठ जी। हाँ मुनीम जी। नाई का सै ना, नाई का। हाँ, के कह रहा है? यो न्यू कह रहा है जी, देखो आजकल सै ना किराए भाड़े घणे बढ़ गए। हाँ। हैं? अरे इसने बेचारे ने किमे पीसा की जरूरत है। थम एक काम करो, इन्हें पाँच एक हजार रुपए दे दो। के कहो, 5000 रुपए? हाँ। रे मुनीम, घणे सै 5000, घणे सै। ओहो, तो फिर न्यू करो। हाँ, बता। 200 रुपए दे दो। 200? हाँ। हाँ, ले, या तो दिखण आली बात सै। ले। ले मुनीम, ले। 200 रुपए दे दे। 200। हाँ, दे दे। नाई का? हाँ मुनीम जी। आ जा, आ जा। एक बात सुन पहले तो, इस सेठ से पहले है ना, मेरे वास्ते ढूंढनी पड़ेगी। चिंता मत करो मुनीम जी। ठीक है। लाओ। भागीदार मोदी के। अच्छा, राम राम। सेठ जी कहीं गया ना, क्या छोड़ आया मैं। हाँ, ठीक है, छोड़ आया। ठीक है। हाँ, छोड़ आया मैं। कुत्ता, क्या काम का ना धाम का, जब देखो जब हुक्का पाड़ै। के तो के गले बांध दी थी मन्नै, जो इसे गले बांध दी मेरे माँ बाप भी मन्नै। तन्नै शर्म आई जरा सी भी? सारी हुक्का पाड़ते रहो तो बैठे बैठो। कोई काम भी कर लिया कर थोड़ी देर भी। मेरे तै तो एक काम होगा, चाहे तो चौधर करवा ले और चाहे घर का काम करवा ले, दोनों काम मैं नहीं कर सकूं। और मेरी तो चौधर ठीक सै। के कियो घर को काम? कभी गाय ने देख के आयो, कभी भैंस ने देख के आयो तू, कभी बच्चा को ख्याल कियो? मैं तो जा रहा हूँ पंचायत में, और पंडित जी ने आवाज जिमा दी है। फिर चाल दियो पंचायत में, जब देखो जब पंचायत पंचायत लगी रहे है। आन दे इस बामण ने, इकट्ठा ही जिमा दूंगी। हर चौथे दिन आ जावे है माल पाड़न ने, अच्छा ही पाड़ रखा है म्हाने तो। या घंटी किसने बजाई? मुनीम जी, आ गई दिखे मेरी लुगाई। नमस्ते सेठ जी, करवा दूं थारी इसते सगाई। अरे इसने तो जाण दे भाई। सेठ जी, थारी बात कुछ समझ में ना आई, पर छोड़ो, यो लो अखबार। हाँ, अखबार। और मेरे अखबार के पीसे दे दो। अरे पीसे कितने देते हैं, हैं? बावली बूच, आजकल म्हारे सेठ जी का हाथ बहुत तंगी में चल रहा है, पीसे देंगे ठहर के। सेठ जी, पिछले 3 महीने की बकाया सै। है तो फिर के जुल्म हो गया, 3 महीने के बकाया सै, हैं? अरे तेरी अखबार की रद्दी बेच के कर दें तेरा हिसाब, जा भाग जा। अच्छा सेठ जी, राम राम। अरे पीसे दे दो। अरे मुनीम के बच्चे, तने इसके पीसे बाकी क्यों राख राखे, न्यू बता। मने न्यू राख राखे। हाँ। इब देख्या नहीं, आया था, सेठ जी राम राम, हैं? और मेरी राम रमी में भी टोटे, जिबे तो ले गया ना हुंडी। अरे तने इसा सड़ा स्वभाव क्यों राख राख्या सै यो? तेरा के करूं मैं? हरिओम, हरिओम। आ गया भूखा बामण, आ गया भूखा बामण। अरे मुनीम, मैं तुझे श्राप दे दूंगा। अरे तू मन्ने के श्राप देगा? मैं शराब पीऊं कोनी। मैं तुझे नष्ट कर दूंगा। तू मन्ने के भ्रष्ट करेगा? मैं तो जन्मजात भ्रष्ट हूँ, भूखे बामण किसी के। अरे तू चुप हो जा, चुप हो जा मुनीम, कलेश मत रखे 24 घंटे, चुप हो जा। पंडित जी, तू उरे ना, मन्ने पंडित जी से बात करने दे। उरे ना। आओ पंडित जी महाराज, आओ, बैठो। सेठ जी, हाँ, बोलो। आपका ये मुनीम बहरा है क्या? अरे बहरा होगा तू, बहरी होगी तेरी बहू, बहरा होगा तेरा कुनबा। अरे भूखे बामण, तेरी खड़ामां की आवाज तो मन्ने 4 किलोमीटर पर। अरे भूखा होगा तू। भूखी होगी तेरी बहू। अरे बहरे लठ, चुप हो जा, चुप हो जा, मन्ने बात कर लेण दे। आओ पंडित जी महाराज, क्यूकर आए, बताओ। सेठ जी, हाँ। मैं थारे लिए हाँ, बताओ। एक सुशील, अच्छा। गुणवती, सोहनी, पढ़ी लिखी, सादगी और टिकाऊ छोरी देख के आया हूँ। पंडित जी, ये उड़ाओ। बढ़िया कोनी। नाम बता। 16वीं पास पढ़ी लिखी ते रिश्ता ना कर लियो। मेरे पड़ोस में एक आई थी। अच्छा। वा रोजाना अपने खसम ते कपड़े धुआवे, पैर दबवावे, और जिस दिन इतवार ने उसकी छुट्टी होवे ना, हाँ। जूं झुंडवावे। अरे मैं ये सारे काम करने तैयार सूं, मन्ने तो वाए मंजूर सै, तू चुप हो जा। हाँ पंडित जी, ठीक सै पंडित जी, मैंने मान ली, कर लूंगा मैं कती। पंडित जी, जी। वा छोरी सुंदर सुशील है, बढ़िया बात है, लेकिन किमे लेण देण की भी बात करी सै? सेठ जी, हाँ। लेण देण ने तो कुछ है नहीं, हो सकता है 50-60 हजार रुपया जेब से देने पड़ जाएं। और हाँ, वो तो तीन कपड़ों में आएगी। अरे भूखे बामण, भूखे बामण, मैं न्यू कहूँ के उसके भी कपड़े बेच के खा गया तेरी ढाल। सेठ जी, यो मुनीम फिर बीच में बोल रहा है। अरे तू चुप हो जा, कई बै कह ली, चुप हो जा। अरे मेरा जुगाड़ बैठण दे, मैं फिर तेरा भी करवा दूंगा। ते दे डांट ले। अब पंडित जी महाराज। जी। कोई बात नहीं, इसने छोड़ो, ये तो बावला हो रहा है। जी। मेरे दिनमान देख के बताओ, किसे एक दिन चाल रहे सै। सेठ जी, हाँ। दिनमान तो इस पतड़े में है। हाँ, इसमें देख। लेकिन ये जब खुलेगा जब 51 रुपए दोगे। 51? पंडित जी, मैं ते डाकोत ने 1.25 रुपया दिया करूं, 1.25 रुपया ले लो। पंडित हूँ पंडित, डाकोत नहीं हूँ। 51 रुपए के बिना पतड़ा नहीं खुलेगा। 51 है? हाँ, राम राम राम। पंडित जी, लो फिर 51 रुपए ले लो, 51 रुपए ले लो पंडित जी, पर दिनमान ढंग से देखियो। सेठ जी, राहु छत पर खड़ा है, शनि दरवाजे से झांक रहा है, केतु खिड़की खुड़का रहा है, अनिष्ट ही अनिष्ट है। अरे भूखे बामण, अरे भूखे बामण, तै एक बात बता मन्ने, हैं? शनिचर, राहु अर केतु ने खुड़काण वास्ते किसे मंदिर में घंटी कोनी मिली जो सेठ जी की खिड़की खुड़काण लाग रहे थे, हैं? भूखा किते का। अरे तू चुप हो जा, चुप हो जा मुनीम। पंडित जी, एक बात तो बताओ, इनका किमे शांत करण का उपाय भी सै? सै जजमान, है। हाँ, तो बताओ मन्ने। अभी देखता हूँ। हाँ, बताओ। सेठ जी, कुछ जाप करने होंगे, कुछ हवन करने होंगे। अच्छा। इसके लिए खर्चा करना होगा। खर्चा? हाँ। कितना पंडित जी? 500 रुपया। 500 रुपये? मुनीम, पंडित जी किमे कम करो। यो जाप और हवन करना है सेठ जी, कम करोगे तो हो ली तेरी शादी। मत होण दे, रे मत होण दे, म्हारा कालिया नाई 20 रिश्ते अरे चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, कलेश करेगा 24 घंटे। अरे चुप हो जा, काम ना बणन दे, पीछे तेरा भी करवा दूंगा। पंडित जी महाराज जी। लो, 500 रुपये ले लो, कोई बात नहीं रुपया की। ए लो, 500 रुपये ले लो, लो महाराज। पर इन्हें कतिए शांत कर दो। बेफिक्र हो जाओ सेठ जी, सब शांत हो जाएंगे। वाह पंडित। सेठ जी, आप तो आराम से सो जाइए, समझ लो छोरी थारी हो गई। हाँ, होगी छोरी थारी, तै कदी भी कोनी ल्या सके। मुनीम, मैं तुझे बंदर बना दूंगा। देख लो, देख लो सेठ जी, यो मन्ने बंदर बणावै सै, थम इसने लंगूर बणा दो। लंगूर बणा दो। मैं बड़ा शंकर सम्राट हूँ, इसने लंगूर बणा दूं। भूखा टिकेगा। जान दो रे, चुप हो जा तू, चुप रह थोड़ी सी। सेठ जी। हाँ, पंडित जी। मैं चलता हूँ। अच्छा, पंडित जी। मैंने आपके लिए जप भी करना है, अच्छा। हवन भी करना है। हाँ, पंडित जी। मैं चलता हूँ। भूखा, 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 भूखा बामण। ले गया 500 रुपए, होगी छाती सीळी तो हो गए ग्रह शांत। और मैं 50 रुपए भी मांग लेता ना, जोर आ जाता सारे। अरे सोहणी सी बहू ल्यावेगा। ल्यावेगा बन्नी। ले जान दे, न्यू करे। हाँ। सुने। हाँ। वो चौधरी का तो न्योता आ रहा है जीमण का। वो चौधरी का? चौधरण का, उस चौधरण का। अच्छा, अच्छा। और उड़े चल रहे दोनों। उड़े तो छोरी भी बढ़िया बढ़िया आवेगी। घणी सुथरी सुथरी छोरी, जीमण का प्रोग्राम है। और देखे, नाचण गाण का प्रोग्राम सै, छोरियां नाचेगी भाई। आ जा, ले चल, चल। आ ले, चल, आ जाओ, आ जाओ। राम, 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 जय श्री राम, जय श्री राम, राम, राम। चौधरी! के है? चौधरण, चौधरी किते? पंचायत गड़ो है। अरे, जीमण का नोतो दियो थो। ओहो, आओ बैठो पंडित जी, बैठो। ले चौधरण, बैठ जा। लिया देखां के तैयार कर रखा सै। हे बैठो, मैं आऊँ हूँ जरा जीमण की तैयारी करके। अच्छा, लागे भाई किमे आज खाण नै अच्छा मिलेगा। चौधरण गई तो है, देखो के लावेगी। ले आ भाई, भूख लाग रही सै बहुत। अरे वाह। चौधरण, इसका क्या होगा? ये? हाँ। बात न्यू सै पंडित। हाँ। म्हारा रिवाज है। हाँ। जब के पंडित ने जिमावां है ना, हाँ। तो दक्षिणा में म्हारो चौधरी ने दो मुसल मारा करे। मुसल मारे? हाँ। अरे फिर बताइए के कही मन्ने। अरे हाँ। बात न्यू सै पंडित। हाँ, हाँ। म्हारे जब के ने जिमाया करे ना पंडित ने, हाँ। तो दक्षिणा में दो मुसल मारे म्हारो चौधरी ने। तिलक विलक भी कर रखा है ऐसा चौधरण। हाँ। अभी मैं जरा आऊँ थोड़ी देर में। अच्छा। मैं जरा जंगल पाणी होके आया अभी। ना तू बैठ पंडित। ना, ना, मैं अभी, अरे चौधरी नहीं, मैं आया अभी। चौधरी आ जाए फिर आऊंगा। ना, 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 चौधरी नै आण दे। ना, चौधरी नै आण दे, फिर आऊंगा। राम, राम, राम। हाँ, आया पंडित जी? आया था। फिर? आपका पंडित जी आया था। क्या होया? जिमाण ने कही, जिमण ने कही थी। फिर? तो दक्षिणा में मुसल मांगे था। मुसल मांगे था? हाँ। अरे तो बावली, क्या करा तन्ने यो? मुसल खातर पंडित जी नाराज कर दिया। ल्या। मैं तो क्या कही थी, मैं तो कही थी। ल्या यो मुसल मन्ने दे, मैं पंडित जी ने दे के आऊँ सूं। राम, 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 राम। आज तो बच गए, शुक्र है भोजन नहीं किया। भोजन करता तो मुसल साथ में मिलते। चौधरी, तेरे घर आज के बाद नहीं आऊंगा। पंडित जी, हाँ, पंडित जी, हाँ। मुसल रह गया, अरे चौधरी, मुसल रह गया। इसी के खातर तो ना, ना, अरे ना, अरे ना रे, मुसल ना, ना, अरे ना रे, अरे मुसल ना, ना। अरे भाई, बकत दे रहा है। अरे ना रे। ओए, अरे तेरी, अरे, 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 चौधरी ना। हाँ जी। तू देख ना, या घंटी किसी बाज रही सै, देख का। हाँ, लो जी, तो देख का। हाँ जी, कौन सा है? नमस्ते जी, नमस्ते, आओ जी। मुझे आपके सेठ जी से मिलना है। सेठ जी से मिलना है? पहले आप मेरे से मिल लो ने। जी नहीं, मुझे आपके सेठ जी से ही मिलना है। सेठ जी से मिलना है? ओहो, जो भी मिलण आवे, इससे आवे है। आ जाओ सेठ जी। हाँ। या मैडम थारे से मिलण आई है। नमस्कार, नमस्कार, राम राम। बैठो, आपकी तो दो दो बार राम राम। बैठो। हाँ। अखबार से हूँ और एक संपादिका हूँ। कौन सी पादिका है? पादिका कोन्या मुनीम, संपादिका। संपादिका या के हो सै? या हो सै अखबारां में खबर छापण आले, कहाणी छापण आले, जीवनी छापण आले। ओहो, मैडम जी, मन्ने थारी बहुत दिनां से तलाश थी। बात न्यू सै अक आप मेरी है ना पांच सात एक जीवनी छाप दियो। मुनीम जी, आपकी तो फोटो छपेगी बड़ी बड़ी। बड़ी बड़ी फोटो छपेगी, न्यू कहता अपनी फोटो छपेगी। अपनी फोटो अखबार में छपेगी। हाँ। अच्छा। मौज हो। और बताओ जी, किस तरह आए आप? आपने जो अखबार में विज्ञापन दिया था, हाँ। शादी के लिए, हाँ जी। मैं आपकी शादी की बात करने आई हूँ। शादी की, शादी की बात पक्की, पक्की। आप मन्ने बहुत पसंद सो, पक्की बात। मैं अपने बारे में नहीं, मेरी एक लड़की के बारे में बात करने आई हूँ। लड़की आपकी? अजी, उसकी तो इससे भी घणी पक्की समझ लो। हाँ। मेरी इकलौती लड़की है, करोड़ों की जायदाद है, मेरे पास सब कुछ उसी का ही है। मेरे पास सब कुछ उसका था। आपकी लड़की का है? फिर तो इससे भी घणी पक्की, खूब पक्की बात, मन्ने बड़ी पसंद है। शादी से पहले, रिश्ता पक्का होने से पहले हाँ। आपसे अपने बारे में कुछ म्हारे बारे में? मुनीम, बता दे अपने बारे में। बता दूं? हाँ, बता दे, सारी बता दे। मैडम जी, बात न्यू सै, म्हारा तो घणा लंबा चौड़ा बिजनेस है, हैं जी। देखो जी, दारू के ठेके म्हारे हैं। आपने रात की बात बताऊं, हम बेरा सै के करें सां, रात में जावां सां ठेके पे, और उसके डाटे में घुमा के सुआ और ढक्कन ढीला करा और उसमें पानी मिला दिया। एक धंधा तो म्हारा ही हो, और दूसरा, जितनी भी नकली चाह और जितने भी नकली पाउडर सैं और सैं, क्रीम सैं, सारे म्हारे पिछले गोदाम में पड़े हैं, हैं जी। और म्हारे घणे से धंधे सैं, तेल की मिल सै, हैं जी, 600 ग्राम की बोतल, हैं जी, और 1 किलो का लेबल, न्यू समझ लो बस कमाई ही कमाई सै म्हारे तो। न्यू समझ लो ठेके नै 26 जनवरी, 15 अगस्त और 2 अक्टूबर, छुट्टी आले दिन शटर के नीचे तै सप्लाई, बस कमाई ए कमाई, कमाई ए कमाई, मौज हो रही सै जी। किसे नै जिक्र ना करियो। ना, ना, नहीं, रिश्तेदार तब तक रिश्तेदार बन के ना। आपकी लड़की कहाँ है जी? सेठ जी, लड़की हाँ, बाहर खड़ी है। हाँ, बुलाओ, उसने दिखाओ। मैं ले आता हूँ जी। तो मैं लड़की नै ले आऊँ। हाँ, ले आओ मुनीम जी, ले आओ। इधर है। हाँ जी, लो, आ तो जाओ। हाय, हाय, उरे नै आ जाओ, उरे नै। उरे नै आ जाओ ने। सेठ जी धोरै से आओ। घूंघट के नीचे। अजी, आपका तब इनका मुंह गाड़ के देख लो, घूंघट ठा लो। सेठ जी, ठा दो ने घूंघट, देर करण लाग रे। कोनी उठता, मैं ठाऊं। मैं ठा, ओ, ठा दो। दिखाओ, थारा मुंह तो दिखा दो। दिखाऊंगा, मुंह दिखाऊंगा। अरे, अरे, मजाक सै, हैं? मजाक करण लाग रे, तो कौण सै भाई तैं? कौन, जानता नहीं, मैं इंस्पेक्टर हूँ। कौन सा ट्रैक्टर है? क्राइम ब्रांच का इंस्पेक्टर हूँ मैं। ट्रैक्टर सै? अरे कौन सा ट्रैक्टर सै? रे पुलिस इंस्पेक्टर हूँ मैं। पुलिस इंस्पेक्टर सै, मरवा दे। अरे, ये क्या करा है मुनीम? आ जाओ सर, पकड़ लिया है। इतनी मरवा दिए, मरवा दिए तमने। अरे, तन्ने मरवा दिए मुनीम, तन्ने। मन्ने क्यों मरवा दिए? पहले तो तेरी फूफी ने बता दी सारी, म्हारे दो नंबर के काम सैं, म्हारे दारू में पाणी मिलावां सां, चा झूठी बनावां सां, तन्ने मरवा के गेर दी। बहू भी तो हमने चाहिए थी। ठीक है सर। अरे, ये क्या है? मैडम जी, ये करा, ये दाल बड़ा नहीं हो रहा है। मैडम जी, मैं तो थारा बालक सूं, मन्ने माफ कर दो। अरे मांगे थे। मैं नीचे बोले नीचे चल, नीचे तू होने से कर। मैं नीचे आऊंगा तो, मैं नीचे आऊंगा तो मारोगे। नीचे आता है, मैं आऊंगा। मैं नीचे बोले नीचे चल, नीचे तू होने से कर। मैं नीचे आऊंगा। मैं ऊपर आऊंगा। अरे तू तो आ जा। आता है, ऊपर से ठा के गेर दूंगा, देख ले। चल नीचे। कुतरू भी लोग करे। ऊपर चढ़ गया बदमाशी करके। अरे यहाँ मत जा। अरे मार दे। देख कित मर रहा है जाके। चल रे तो रे। अरे मैडम, आगे, चल आगे। थाने में दिखूंगा तेरे को। रे मन्ने तो छोड़ दो थानेदार जी। अरे देख जी, तेरे मारा ना।